बॉबी सर, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल सीजी नरेश में। नमस्कार, नमस्कार। सर, आप मन के 12 तारीख के फिल्म आथे, ओकर तैयारी जोरों शोरों से आप मन करे हो, पूरा शहर ला पोस्टरमय और होर्डिंगमय हो गए हे। तो ये तैयारी बर आप ला बहुत बहुत बधाई हो। हमन देखत हन कि छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में ये पहली बार ऐसे मौका होथे जो बड़े बड़े होर्डिंग्स लगे हे, लोगन तक एला ज़्यादा से ज़्यादा पहुँचाए के प्रयास आप मन करत हो। बिल्कुल। एकर बर आप ला हमर सीजी नरेश परिवार के तरफ से, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के तरफ से बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं सर। धन्यवाद। सर, आप मन के फिल्म में ऐसे का खास बात है जेला देखे बर दर्शक 12 तारीख के पहुंची, ओकर बारे में आप मन बताते हो परिचय के साथ। बिल्कुल। मोर नाम है बॉबी खान। मैं छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के एक छोटा सा कलाकार हूँ। पहले भी मैं 2013-14 में मोर एक फिल्म आय रहिस हे, जेकर नाम है सोन चिरैया। जी। ओकर बाद में अब जो है 5-7 साल बाद मैं एक नवा फिल्म लेके आत हूँ, जेकर नाम है मोर मया ला राखे रहिबे। ये एक सुघर स्टोरी है, सुघर स्क्रिप्ट रहिस हे, जी। जेमा हमन डायरेक्टर राजेश नायक जी, ओकरे स्क्रिप्ट रहिस हे, ओकरे निर्देशन में ये फिल्म बने हे। फिल्म हा पारिवारिक है। फिल्म में जो चीज़ लगथे, जैसे थोड़ा एक्शन लगथे, थोड़ा कॉमेडी लगथे, थोड़ा रोमांस लगथे, तो फिल्म में सारा चीज़ जो है वो हवे, दर्शक मन ला देखे बर मिलही। और चूँकि हमन छत्तीसगढ़िया मन जो है बहुत ही इमोशनल हमन रहिथन, हमन जो छत्तीसगढ़ के माहौल है बहुत शांति प्रिय माहौल है, हमर भावना ज़्यादा भरे रहिथे हमर दिल दिमाग में। तो उही ला ध्यान में रख के स्टोरी लिखे गे रिहिस कि भावना प्रधान फिल्म बनाए जाए, अउ ऐसे फिल्म बनाए, ऐसे स्टोरी जो ऐसे लगही दर्शक मन ला कि ओकर खुद की स्टोरी है। मतलब वो फिल्म देखत देखत खुद महसूस करही कि हमन, बिल्कुल, बिल्कुल, ये किरदार में हन। बिल्कुल, बिल्कुल। सर, ये फिल्म में गीत मन बहुत अच्छा खासा वायरल होवत हे, बिल्कुल। दर्शक मन खूब पसंद करत हे। बिल्कुल। और चूंकि फिल्म के जान होथे संगीत, जी। के ठन गीत है सर ये फिल्म में? एमा, ये फिल्म में सात गीत है। जी। सात गीत में एक गीत है लोरी, जी। जो अभी रिलीज नहीं हुए है, जी। वो इस फिल्म के जान है, समझ लें। जी। मतलब हमार जो लेडीज, हाँ, लेडीज पक्ष जो है, जो माता बहन हमारे है, जी। वो मन वो गीत ला, मोला ऐसे लगत है कि टाकीज में देखत देखत ओकर मन के आँख से आंसू निकल जाए। जी। एकर अलावा जो अभी एक गीत सुन ले सुन मोर जवारा, जी। जो पूरा छत्तीसगढ़ में धूम मचात हे, जी। और लगभग 6 लाख, 6-7 लाख एकर व्यू हो गए हे, जी। और लगभग 30,000 एकर रील्स बन गए हे। जी। त मैं देखत हूँ कि जो यंग जनरेशन है, जी, जी। जो रील्स बनाथे, मैक्सिमम यंग जनरेशन ही रील्स बनाथे, जी। वो ये फिल्म के सपोर्ट करत हे, वो गाना के सपोर्ट करत हे। जी। तो मोला लगथे कि ये फिल्म जो है, जी। कुछ हट के करही, ऐसे मोला महसूस होवत हे। जी। सर, लगातार हमन जैसे कि देखथन फिल्म, पारिवारिक फिल्म बहुत कम आथे, ज़्यादा करके लव रोमांस वाले फिल्म आथे। आप मन बनाए के पहली या आप मन ये फिल्म निर्माण करे के पहली आप मन दर्शक के लिए का कुछ सोचे रहे हो कि जैसे ये फिल्म ला दर्शक मन देखथे लव वाले ज़्यादा करके, तो फिर पारिवारिक बनाना कितना चैलेंजिंग रहिस हे? छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में जो भी प्रोड्यूसर है, जो भी निर्माता निर्देशक मन है, सब अपन अपन हिसाब से, अपन अपन स्क्रिप्ट के हिसाब से ओमन फिल्म बनाथे। जी। कोई एक्शन पे बनाथे, कोई रोमांस पे बनाथे। अभी अधिकतर मैं देखे हूँ कि रोमांस पे, लव अफेयर्स पे फिल्म बनत हे, और वो मन कोशिश करथे कि अच्छा से अच्छा जो हो सके, जी। वो मन दिखा सके। जी। अब हमर, जहाँ तक मोर मया ला राखे रहिबे की स्टोरी के सवाल है, जी। तो हमन ये सोचे रहेन कि स्टोरी, लव एंगल जो है, रोमांस जो है, वो तो सभे मन दिखाथे। जी। लेकिन हमन ये सोचेन कि अब पारिवारिक परिवार, हर परिवार में कुछ ना कुछ खटपट, कुछ छोटे मोटे घटनाएं, जी। ये होते रहिथे। मतलब आज के दौर पे परिवार, एक परिवार होके रहना थोड़ा सा अलग हो जाथे, अलग हो जाथे, सीमित, हाँ, परिवार होथे। हाँ। तो परिवार ला एक बांधे बर आप मन एक फिल्म के माध्यम से ओला चरितार्थ करत हो। बिल्कुल, बिल्कुल। ये स्टोरी वही उस टाइप के सोच के लिखे गए हे जी। कि एक परिवार में छोटे-छोटे घटना हो जाथे, ओला कैसे संभाले जाथे, जी। और ओमा कैसे मन मुटाव होथे, ओमा कैसे हंसी मजाक होथे। और बीच में चूंकि फिल्म है तो वो विलन, एक विलन रहिथे, वो कैसे ओमा इंटरफेयर करथे और बाद में कैसे समाधान निकलथे। तो दर्शक मन ला सब चीज में दिखही, चाहे वो गीत संगीत, मारधाड़, हाँ, एकर अलावा जो है, हाँ, मतलब हंसी मजाक से भरपूर पिक्चर है। और सबसे बड़ी बात, जो अभी समय है, जो हमर छत्तीसगढ़ में अभी त्योहार के समय चलत है, हमर छत्तीसगढ़ में सबसे बड़े त्योहार हरेली है। तो मोला लगत है कि हरेली है, रक्षाबंधन है, फिर हमर स्वतंत्रता दिवस आही, जन्माष्टमी, तो परिवार, एक जो त्योहार के माहौल है, वो ये फिल्म में, फिल्म देख के एंजॉय, हाँ, बिल्कुल आनंद उठाही। और लगत है कि फिल्म जो है दर्शक मन ला पसंद आही। जी। सर, ये फिल्म के जैसे बात करी तो हमन देखथन कि एमा बहुत अकन ऐसे कलाकार हैं जिन मन हा मंझे हुए कलाकार हैं बाहर के, जैसे कि भोजपुरी इंडस्ट्री के भी बहुत बड़े हवय, वो जो विलन के साथ किरदार में, ओकर बारे में थोड़ा बताते सर। हाँ। और ये फिल्म कब शूट होइस हे, ओकर बारे में थोड़ा बताते। हाँ, एक्चुअल में ये फिल्म जो शूट होइस हे 2016 में चालू होइस हे। और जे दिन हमन शूटिंग एकर मुहूर्त चालू करे रहेन, शूटिंग शुरू करे रहेन, उही दिन नोटबंदी लग गे रहिस हे। अब चूंकि फिल्म निर्माण के काम आप मन ला मालूम होना चाहिए कि ये कैश फ्लो के काम है। जी, जी। और जब नोटबंदी लग गे तो फिर बहुत दिक्कत में आ गए हन, बहुत परेशानी से हमन एला शूट करे हन। और जब हमन एला मीटिंग करेन आपस में सब टेक्नीशियन और कलाकार मन कि कैसे करना है, अब ऐसे हो गए है तो आगे शूटिंग ला कंटिन्यू करना है कि नहीं, तो सब झन मिल के जवाब दिस कि हमन काम करे बर आयन अउ हमन काम करबो, पैसा देर सबेर तो मिले जाही। लेकिन फिर भी चूंकि कैश फ्लो ज़्यादा रहिथे तो बहुत तकलीफ होइस हे वो समय। लेकिन जब सेकंड शेड्यूल लगाए हमन 3-4 महीना बाद, तो फिर बहुत आसानी से काम होइस हे। और चूंकि ये फिल्म ह दो भाषा में बने हे, एक छत्तीसगढ़ी और दूसर भोजपुरी। तो एमा ओमा रिलीज कब होथे सर, भोजपुरी? हाँ, अभी पहले हमन छत्तीसगढ़ में रिलीज करत हन और फिर प्लान बनाबो, क्योंकि भोजपुरी के बड़ा एरिया है, पूरा यूपी, पूरा बिहार, बम्बई, यहाँ भोजपुरी फिल्म रिलीज होथे। तो चूंकि ओकर एरिया बड़ा है, तो पहले हमन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी में रिलीज करत हन। और जहाँ तक कलाकार मन के बात है, तो सुपरस्टार वहाँ के नायिका जो है तनुश्री, और ओकर बाद एक बड़े स्टार है, नहीं, प्रतिभा पांडे, इंद्रजीत सिंह नेगेटिव रोल करे, उहू बड़े स्टार है। और एक और वहाँ के बहुत बड़े स्टार है जेकर नाम है आनंद मोहन। तो ये चार बड़े स्टार, एकर साथ में एक आइटम डांस, सीमा सिंह नाम के वहाँ एक आइटम डांसर है जेकर नाम वर्ल्ड रिकॉर्ड में दर्ज है आइटम डांस के। यही होय सर, छत्तीसगढ़? हाँ, एकर शूटिंग पूरा छत्तीसगढ़ में होय। सिर्फ एक गाना के शूटिंग हमन मध्य प्रदेश में करे हन, वो भेड़ाघाट में। तो वहाँ संस्कृति और पर्यटन विभाग से परमिशन लेके वहाँ गाना शूट करे हन। तो वहाँ के अधिकारी मन, पर्यटन विभाग के अधिकारी मन खूब सहयोग करिस हे, एवन शूटिंग में भी ओमन आइस देखे बर, ओमन ला बहुत पसंद आइस हे। तो कोशिश करे हन कि छत्तीसगढ़ के जनता ला कुछ नया दिखाए और कुछ हर एंगल से, मतलब, या फिल्म के पिक्चराइजेशन के पॉइंट ऑफ व्यू से, कलाकार मन के पॉइंट ऑफ व्यू से, लोकेशन के पॉइंट, इवन ड्रेस जो हमन पहने हन फिल्म में, वो भी थोड़ा सा डिफरेंट होही। और फिल्म कुल मिला के आनंद आही दर्शक मन ला। सर, ये फिल्म छत्तीसगढ़ में कहाँ-कहाँ लगत हे, के सेंटर में है ये फिल्म? अभी फिलहाल छत्तीसगढ़ में हमन कोशिश करत हन मैक्सिमम सेंटर के, लेकिन जैसे रायपुर में श्याम टाकीज है और रायपुर में तीन चार मॉल है, जैसे मैग्नेटो, पीवीआर या नया राजधानी में मिराज है। रायपुर में तो यहाँ होत हे, इसके साथ ही कोरबा में होवत हे, रायगढ़ में होवत हे, सारंगढ़ में होवत हे, तिल्दा में होवत हे, दुर्ग में होवत हे। ऐसे करके हमर जो डिस्ट्रीब्यूटर है लाभांश तिवारी जी, वो प्रयास करत हे कि ज़्यादा से ज़्यादा सिनेमा मिल जाए, काबर कि ये जो 12 तारीख है, एमा आमिर खान जी के पिक्चर रिलीज होवत हे, अक्षय कुमार जी के पिक्चर रिलीज होवत हे, साउथ के एक हीरो ओकर पिक्चर रिलीज होवत हे, एकर अलावा हमर छत्तीसगढ़ के एक रीजनल फिल्म रिलीज होवत हे। तो टाकीज में थोड़ा सा मारामारी चलत हे, काबर सबे ये समय के लाभ जो है वो सब उठाना चाहत हे। तो कोशिश करत हमन कि मैक्सिमम सिनेमा में एला छत्तीसगढ़ में रिलीज करबो। सर, त्योहार के सीजन, जैसे कि आपने बताया, त्योहार का सीजन रहिथे और बहुत सारा फिल्म भी आथे, कतका चुनौती है ये फिल्म ला साथ में लेके आना, सबके साथ में एक कहा जाए तो कंपटीशन है। बिल्कुल, बिल्कुल। तो कतेक चुनौती, ओकर बारे में थोड़ा बताओ। हाँ, ऐसे का है कि देखिए, हिंदी फिल्म इंडस्ट्री में ना एक टैग बने हुए है कि सलमान खान के पिक्चर रिलीज होही तो ईद ओकर परमानेंट है, है ना? आमिर खान जी के पिक्चर रिलीज होथे 25 दिसंबर, दिसंबर ओकर परमानेंट है। तो हमन जो है कब तक, जो छत्तीसगढ़ी प्रोड्यूसर है, निर्माता है, ये मन कब तक समय देखही कि ओकर मन के पिक्चर आही तो हमन नहीं लगाबो? तो हमन ये सोचे हन कि अब जो है हमन ला डरना नहीं है और हमन अपन भाषा, अपन कल्चर, अपन संस्कृति, अपन पिक्चर में विश्वास करना है। ता मैं अपने सब साथी मन ला बोले हूँ कि भाई देख, सलमान खान के पिक्चर ईद में लगथे ना, तो हमर छत्तीसगढ़ में हरेली में बॉबी खान के पिक्चर लगही। बिल्कुल। और दर्शक मन जरूर आही और ओला अच्छा प्रतिसाद मिलही, अपना बहुत वो आशीर्वाद मिलही, ऐसे मैं उम्मीद करत हूँ। जी। सर, आप मन की जो कि सोन चिरैया पहली ऐसे फिल्म रहिस हे, ओखर बाद बीच में लंबा समय के गैप, एखर बारे में थोड़ा बताते हो आप। एक्चुअल में हमन ये 2016 में ये पिक्चर शूटिंग करे रहेन। जी, जी। अब चूंकि नोटबंदी हो गए रहिस हे, तो फिर बढ़ाना पड़ गए, फिर 17 में ये खत्म करेन। तो एकर रिलीज के प्लान हमन 18-20 में रहिस हे, लेकिन चूंकि कोरोना काल आ गए, फिर 2-2.5 साल फिर बढ़ गए। और मेन जो है समय के, उचित समय के मैं देखत रहूँ कि उचित समय और ये फिल्म ला भी कंप्लीट करना भी जिम्मेदारी रहिस हे। जिम्मेदारी रहिस हे। तो एक थोड़ा सा ये चूंकि बाहर के कलाकार मन हे, तो कलाकार के अवई जवई में थोड़ा सा ओमन के पास जो टाइमिंग है कि नहीं है, ओमा थोड़ा सा टाइम लग गए। तो चूंकि ओमन बड़ा कलाकार है, तो ओकर टाइम के अनुसार हमन ला यहाँ काम करना पड़िस। तो थोड़ा इस वजह से थोड़ा समय लग गए। और जो मेन चीज़ है, वो मैं उचित समय के इंतजार करत रहूँ, काबर कि फिल्म बहुत अच्छा बने है, गाना, सात के सात गाना सब एक दूसरे पे भारी है गाना, सातों गाना। तो मैं सोचूँ ऐसे जब कंटेंट हमारे पास में है, तो एला उचित समय मिलना चाहिए, ताकि दर्शक पूरा का आनंद ले सके। सर, कोई फिल्म के कोई गीत या फिर एक आध डायलॉग आप मन दर्शक के लिए सुनाना चाहो कोई? जो फिल्म, अभी जो गीत है, वो जो अभी समझ लो रील्स में चलत है, जो अभी हिट हो गए है। जी। मैं एक लाइन, हालांकि मैं गायक नो हूँ, जी, जी। लेकिन मैं एक लाइन गा के सुनात हूँ। बिल्कुल। सुन ले वो, सुन ले वो, सुन जवारा, बइठे ला आबे हा मोर पारा। क्या बात, क्या बात है। धन्यवाद। सर। सर, अगर आप मन के फिल्म में अवइया अउ कोई फिल्म जब आप मन अनाउंसमेंट करहू, हाँ। तो वो फिल्म में आपके साथ में काम करे बर नवा नवा कलाकार मन हा सोचत होही, देखत होही, बिल्कुल, बिल्कुल। तो जुड़ना चाही तो आप मन के प्रोडक्शन हाउस के बारे में थोड़ा सा बताते हो आप मन। जी हाँ, हमर प्रोडक्शन हाउस के नाम है एबी फिल्म्स एंटरटेनमेंट। जी। हमन छत्तीसगढ़ के साथ साथ, भोजपुरी के साथ साथ हमन हिंदी फिल्म भी बनाथन। अभी हमर एक फिल्म आए रहिस हे हीमोलिम्फ, जो कि 27 मई को रिलीज होए और वो लीक से हट के फिल्म बनिस। तो वो बुद्धिजीवी वर्ग जो फिल्म ला बहुत सराहे हे। तो अभी हमन एक नया फिल्म अउ अनाउंस करे हन, जो 5 सितंबर से चालू होही, जेकर नाम है बस कर पगली जान ले लेबे का। त ये फिल्म हा अभी 5 सितंबर से शुरू होने वाला है। एमा मैं कोशिश करत हूँ कि छत्तीसगढ़ के ज़्यादा से ज़्यादा कलाकार एमा जुड़े, और चूँकि ये बड़े फिल्म है और फिल्म के बेस है कोरोना, जो कोरोना बीमारी होए रहिस हे, ओमा जेन हिसाब से सब, हाँ, जो परेशानी लोगन मन ला उठाना पड़े, तो वो हमन थोड़ा कॉमेडी के फॉर्म में ओला हमन दिखात हन, ताकि पब्लिक जो है वो बोर भी ना हो। काबर वो वैसे परेशानी वाला चीज़ रहिस हे, और वही परेशानी दिखा देबे तो पब्लिक, हाँ, नहीं आए। तो ओमा थोड़ा सा हंसी मजाक करके ओला हम 5 सितंबर से चालू करत हन, जेकर निर्देशक है मोर भाई सलीम खान सर। जी। जाते जाते सर, दर्शक मन ला का कुछ अपील करना चाहू, ये फिल्म 12 अगस्त के आथे तो? बिल्कुल, बिल्कुल। मैं सब जम्मो दर्शक मन से अनुरोध करत हूँ, विनती करत हूँ, आग्रह करत हूँ कि 12 अगस्त के आप मन अपन अपन जिला के जो नज़दीकी सिनेमा घर है, ओमा ज़्यादा से ज़्यादा पूरा परिवार के साथ आओ, फिल्म ला देखो, फिल्म के आनंद लो और अपन आशीर्वाद दो। नमस्कार, मैं बॉबी खान। आप जो चैनल देख रहे हैं सीजी नरेश, आप ज़्यादा से ज़्यादा इस चैनल को सब्सक्राइब करिए, क्योंकि ये एक ऐसा चैनल है जो नए नए चीज़ें, नए नए कंटेंट, नए नए न्यूज़, नए नए चीज़ों को आपको दिखाता है और जन जन तक पहुंचाता है।